श्री स्वामी समर्थ माझ्या बाळा आतापर्यंत खूप संघर्ष केलास प्रत्येक दिवस कर्जाच्या चिंतेत अडकलास पैशासाठी झगडत राहिलास पण आता बस आता वेळ आली आहे तुझे जीवनात प्रकाश पडण्याशी आज एक दीवेक्षण आहे स्वामी समर्थ असा मंत्र धन लाभाशी दिशा देणार आहे कोणीतरी कुठून तरी आज तुझ्या नावाने बँकेत पैसे पाठवत आहे स्वामींसह चमत्कार आहे बैंक खाते पैशाने भर जाए कर्जा सह ओ हलक होना है सतत को हाथ पसरने से वे नहीं श्रद्धा केवजा पाठी से है हा मंत्र शेवटपर्यत मनात विश्वास पहा मैं तुझे नशेब कश बदलतो चला तो मित्रों मग अपन उछता हम मंत्राला लगे सुरुआत करो ओम नमो श्री स्वामी समर्थाय नम मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे कुर लक्ष्मीपुरागतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नाशाय मम गुहे लक्ष्मीकूरागत ओम नमो श्री स्वामी समर्थाय मम गुहे सुख भवतु ओम नमो श्री स्वामी दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मीकूरागत ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः मम गुहे स्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो श्रीस्वामि स्मर्थाय नमः मम गुहे स्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे स लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्री समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय मम गुहे सुख समृद्धिस्थिरता ओम नमो श्री स्वामी नाशाय मम गुहे लक्ष्मी लक्ष्मीकुरागत ओम नमो श्री स्वामी समर्ताय नम गुहे सुख समृद्धिस्थिरता ओम नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे स लक्ष्मीपुरम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ओम नमो श्री स्वामी समर्था दारिद्र्यनाशा मो गु लक्ष्मीपूरागत ओम नमो श्री स्वामी नमः मम गुहे सुख स्थिरता बवत ओम नमो श्री स्वामी नाशाय मम गुहे लक्ष्मी पूर आगतम ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरागतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामिसमर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि स्मर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामीस्मर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे स लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्री स्वामि स्मर्थाय मम, मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे स लक्ष्मीपूरम् आगतम् वामी समर्था नम गुहे सुख भवतु ओम दारिद्र्य नाशाय मम लक्ष्मी लक्ष्मीकुरागत ओम नमो श्री स्वामी समर्थाय मम गुहे सुख भवतु ओम नमो श्री स्वामी दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मीपूरा आगत ओम नमो श्री स्वामी समर्थाय नम मम गुहे सुख स्थिरता भवतु ओम नमो श्री स्वामी दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मीपूर आगतम ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरागतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी स्वामिसमर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु नमो समर्थाय दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मी कुर आगत ओम नमो श्री स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुख भवतु ओम नमो श्री स्वामी समर्थाय नम दा। दारिद्र्य नाशाय मम लक्ष्मी कुर आगतम ॐ नमो श्री स्वामि समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपूरम् आगतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ओम नमो श्री स्वामी दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मीपूरागत ओम नमो श्री स्वामी समर्था नम मम गुहे सुख स्थिरता भवतु ओम नमो श्री स्वामी दारिद्र्य नाशाय मम गुहे लक्ष्मीकूर आगतम ॐ नमो श्री स्वामि स्मर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी स्मर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री श्रीस्वामिसमर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री श्रीस्वामि समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामि समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीपुरम् आगतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मी लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुर आगतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गुहे लक्ष्मीकुरागतम् ॐ नमो श्री स्वामी समर्थाय नमः मम गुहे सुखसमृद्धिस्थिरता भवतु ॐ नमो श्रीस्वामि समर्थाय दारिद्र्यनाशाय मम गृहे लक्ष्मीपुरम् आगतम्